ठीक सै भाई, कह तो दी तेरे ते। हाँ, हनुमान अर के घरां पहुंच जाइए। उरे फोन में लाग रही, नू कही थी कपड़े धो के सुखा दिए, सुखाए तन्ने? माँ, मेरे भाई का फोन आ रहा था, कान में ना चिल्लाओ, सुणा मन्ने भी है। तेरे घर के फोन तो नुए आए जा हैं, काम कौन करेगा यो? कर तो दी, रोटी बना दी, सब्जी बना दी। फिर शान करे के? तेरे तो मन्ने एक काम बताया था कि भई वो कपड़े धो के सुखा दिए, वो ही नहीं करया। ना करया माँ, बोल के करेगी? बताऊं के? बताइए। ना घणा शामी बोलना हो तन्ने। ये बता, शामी बोलना रही, सासू की इज्जत करना रही, सासू की ढाला रह ले। के रे हो, शर्म आवै तन्ने? एक तो माँ वा हो है जो जन्म दे, अर एक वा हो धर्म की, या तेरे धर्म की माँ सै। अर तू किस तरह बोलण लाग रही इस घर में? या धर्म की माँ है, चौबीसों घंटे मेरी नासां लठ दे राखै है। अर तेरे ते किसने कही थी बीच में बोलै तू आके नै? तो भागवान, मेरा फर्ज कोनी के, मेरी माँ पे हो रही, मैं बीच में नहीं बोलूं? फर्ज तू लुगाई का ना निभाता, कदे टाइम पे कमा के हाथ पे धरा दो नी, बकवास कर रहा। जितना कमा जाए उतना कमाऊं हूँ, काम करण लाग रहा खेत में, और के लेगी तू? दुनिया के लोग कमावै हैं, तेरी ढाला कोनी। 600 रुपये दिहाड़ी कमा के लेके आवै तू। आपे जमींदार आदमी है, जब मैं दिहाड़ी कमाऊंगा तो अपनी मान मर्यादा के रहोगी? इसने ना बेरा शर्म के होवै है, इसने तो बस चिल्लाणा आवै है। आवै चिल्लाणा, अर मैं नुए चिल्लाऊंगी, मेरी पुंजड़ पाड़ ले, तू क्या करेगी? ओ भागवान, चुप हो जा, चुप होणा सीख ले कुआं। तेरी माँ ने चुप करा, यार रे भौंके जा कुत्ते की ढाला। दाऊ बोले तो। ना बोलती। अरे मैं न्यू कहूँ हूँ तन्ने, माँ गर्म हो जिब तै चुप हो जाया करे, अर तू गर्म होगी जिब माँ हो जाएगी। कॉम्प्रोमाइज तो होया करे। मेरे भाई का फोन आ रहा था, तम करो कॉम्प्रोमाइज। मैं के सारा दिन कान पर रखूं, पर तेरी माँ का दर्द हो गया। 2 मिनट बात क्या कर ली? अरे साबत ने अपनी घर कहता है, हाँ बेबे, हाँ के हो गया? तो फिर मैं तो बात करूंगी। अर सारा दिन तू बात करे है, यो तो बाहर नहीं रहा, इसने ना बेरा, मन्ने बेरा के करे तू। के बेरा है? कीड़े पड़ेंगे तेरी सी लुगाई का, आई समझ में? जा, न्यू ना बोले तू। इसी की तू ब्याह की बतलाओ थी, सारी बात करी जा भाई तै। मैं अपने भाई के खिलाफ एक शब्द नहीं सुनूंगी, पहला बताऊं मैं तेरे तै। बोलूंगा हो तो नहीं, मैं कोनी बोलूं। तू सुन ले भाई अपनी माँ के बारे में, या सुन ना सके किसी के बारे में भी। ना, तेरे भाई के बारे में कह दिया, तेरे कितना दर्द होया। अर नू तो सोच, मेरे कितना दर्द होता होगा, मेरी माँ के बारे में कहने लगी किमे तू। मैं तो नू चाहूँ, तुम सारा कुणबा मर जाओ और ये चूड़ी फूट जाए, विधवा हो जाऊं मैं। हाँ, चाहे तो नू है, हम सारे मर जावां, तेरी चौधर चाले इस घर में। माँ, इब एक शब्द ना बोल दिए, पहले रुक जा, रुक जा। क्या रुक जा? तै मर जा, कुएं में डाह के, तेरे उड़ के सारे मर गए। मर जा तो जा। अकेली नाच ले इस घर में। मैं तो नुए नाचूंगी। तो चली तू जा, क्या कर लेगी? मिलेगी। और ना जति लाई बाड़े खड़ी हूँ, अपनी मर्जी तै जाऊंगी। माँ, तै आ जा, या कोनी मानना। आ तो भीतर, तन्ने मैं बताऊंगी। माँ रांड का गुलाम है, बेकार आ रहा। इस काम ने तो पाछा कर लिए। ले मन्ने रुपये दे। के करेगी? शॉपिंग करके आऊंगी, और के करूंगी? मेरे पे कोनी। तेरे पे कोनी, फिर इस बात का मन्ने कोई ठेका ना ले रख्या। फिर ठेका ना ले रख्या तो मेरे ते सुनाओगी? हाँ, तू मेरा लोग नहीं, तेरे ते कहूंगी। तो बार बार थोड़ी मांग्या करे, एक आधी बार की बात हो है, रुपये दे दूँ हूँ। मन्ने कोई मतलब कोन्या, जद मैं रुपये मांगू तो मन्ने दे दिया कर आराम तै। अरे इबका टाइट चाल रहा है, ज्यादा कहूँ। तेरा तो रोज हाथ टाइट चल है, इससे मन्ने के मतलब, नू बता दे। तन्ने मतलब हो चाहे ना हो, मेरे पर रुपये सै कोनी। मन्ने ल्या के दे, चिक्की ते तो उधार ठा के ल्या के दे। कड़ ते ल्या के दूँ, किस पे ल्या के दूँ? क्यों, के बात है? चलती नहीं तेरी गाम में, वो तो तू नू कह, मेरा तो इतना टोरा है, मेरा तो इतना टोरा, के बात, कित गया वो टोरा? टोरा है ना, गाम में दिखाण खातर है, रुपये मांगण खातर कोनी। किमे टोरा कोनी, कमाना ना धमाना ना, लुगाई के तो शौक पूरे करने कोनी आते। तो कितने शौक पुगाऊं लुगाई के? 2 दिन पहले भी शॉपिंग करके आई थी, कड़ ते ल्याऊं इतने रुपये? अगला खर्चा ना दिखा तने, जब बे पर थैला करवा लिया, बहुत जब ब्याह थी। गलती होगी मेरे पे, ब्याह करवाना नहीं चाहिए था। मन्ने नू बेरा होंदा ना, इतने शौक पूरे करने पड़े तो मैं टाले कर दूं। ना ना, जब तो राजी होकर गया था कि बहू आओगी। रहन दे तू। देख्या नहीं शौक। गलती होगी मेरे पे। और पिछली बार भी तने क्या करया था? कुछ भी ना करया। के हो रहा है? क्यों गाम में तमाशा दिखाने लग रहे हो? भीतर बैठ के बात कर सको हो। माँ, मेरे पे भीतर बैठ के बात ना होवे। तो और वापस चली जा। जब इस घर का तमाशा दिखेगा लोगां ने, जब इसका अकल लागेगी। तो के हो गया? अरे के कब है या? तन्ने रुपये चाहिए है ना? हाँ, मन्ने रुपये चाहिए हैं। ठीक सै, मैं लेके दे दूंगा, लेकिन आराम तै बोल ले। रुपये लेके दे दे, कितने लेके देगा? परसों परले दिन तो यार बाजार में गई थी। तो मैं नाट्या था ना, ना ब्याह कराओ। जब भी कितने के दे दिए ना, 2000 रुपये दिए थे, उसमें क्या हुआ है? दो सूट आए बस। और पांच ले आओगी, दो तो पहर ले, पाछा आ जाएंगे और। ठीक सै माँ, मैं जाऊँ किते जुगाड़ करके ले आऊँ। उससे पहला घर में ना बड़ जाइए, ना तने इसे टूक दे दूंगी। दो तो सिमा ले कम तो कम। माँ, म्हारे बीच में क्यों बोलो आप? अच्छा, बीच आ गया। हाँ। ओहो। जब म्हारे मियाँ बीबी की लड़ाई, आपने तो बीच में बोलना ही नहीं चाहिए। क्यों नहीं बोलना चाहिए? घर तो मेरा ही है, लड़ाई तो बेइज्जती तुम्हारी हो सै। तो घर बेशक आपका हो, वो लोग मेरा है। फिर लोग तेरा, बेटा तो मेरा भी सै। तो था, बेटा था जब था। बेटा तो बेटा ही रहेगा, ठीक सै। कर राख्या मेरा माथा ना दे दिया। अरे, बकवास करने देखी ना इसी। ठीक है बाबू, मैं जाऊँ हॉस्टल में। जयप्रकाश, वो दो ब्याह दिए, इसका भी किते जुगाड़ कर भाई। बाबू, ये दो जोड़े हाथ है, मैं इन आले तमाशे देख के सीख रहा हूँ, मैं कोनी करूँ पर थले। अरे पाछे रोटी देणिया कोनी कोई बुढ़ापा में। कोई बात कोनी बाबू, सरकार रही रे, राडा पेंशन तै काम चला लूंगा। बेटा, ये बात ही मारे है, थोड़े दिन और डिग जाण दे, पाछे लाल लत्ता आले की भी याद आओगी तने, और फिर कोई कोनी ब्याह हो तने। मन्ने याद कोनी आओ किमे भी। अरे तेरे किमे दिक्कत है के? सबके ब्याह हो हैं, क्यों दाग लगाओ म्हारे रंडा रह के? फिर भाई ना करवांदा तो रहण दे, ये दो आ रही ना देख ले। मैं के देखूं, वा तो उनकी गलती है, अगले ने सिर पर धर रखी है। हाँ, धर रखी है, रोज डीजे बजाना आंगन में, दीखता कोनी तने? जित तो ले किमे ल्याऊं चीज, वाए भीतर, शॉपिंग कराण बाजार में, कोई चक्करबाजी है कोनी। तू जा। ठीक सै बाबू, मैं जाऊँ। सिर इन्ने का फोड़ेंगे ये। देख भाई, मैं तो राजी सूं कोनी, मैं तो सिखा दी दोयां ने, इसका रहण दे ल्याण नहीं। अरे ठीक कहूँ जयप्रकाश, पाछे यो गाळ देगा पीने। अरे भाई, गाळ खा लेंगे भाई, ठीक है, ये रोज तमाशा देखा है तो ठीक कोनी लगता। वो छोरे की कमी सै। ठीक सै भाई, छोरे की कमी है, इनका दो मारा सोट है, कमी क्यों थी? वाए तो गलती कर रखी इनने। शुरू में तो मैं कहण लाग रहा रे किमे काम का भी हाथ कोनी लाण दिया, जणु तो नई नई दी बहू इसे घर में आई है। किते भी गाल में जाऊं हूँ, उड़े अपना जिक्रा, किते का लिकड़ूं, उड़े अपना जिक्रा। अक इनका परिवार में रोज कुत्ता का बाजे है, मन्ने तो शर्म भी आण लगी। तू कह देगा इन बहुआं ने किमे? 10 दिन पहला कही थी, कितनी गेल दाबी थी तेरी? अरे फिर तू तो बड्डा है, तू तो कह सके है। तेरे बरगा मैं हो रहा हूँ, टूक खाणे हैं भाई आप ही ने। भाई ये तो किमे टूक ना हनुमान। जब छोरे किमे नहीं कहंदे आप ही के कहो, हाँ, मेर ले आगे तै। ले ली मेर, ठीक सै, मैं देखूंगा इनने। कौन सा बोल रहा है? राजेश नै आण दे, अच्छी डिम्पल नै आण दे, मैं काटूंगा गेर के इनने। तू तेरी रोटी खाओगा और किमे कोनी। भाई, भाई, तू तो घर का मोरधी है, पत्ता भी कोनी तेरे बिना, तू तो कह सके बड़का ने। तेरे मामा ने कही है कोनी, मैं तो नु सोचू हूँ, अरे किसे तरह यो घर बस जा, नु कहा करें, घर ना जा घर भला, और गाम ना जा गाम, हर घर की कहानी सही है। ना भाई हनुमान, जमा शर्म आण लगी। भाई जमाना बदल गया, आदमी लुगाई हो गए और लुगाई आदमी होगी। ठीक सै भाई। ठीक सै, अपना टाइम पास करना कर लेंगे चुपचाप। भुगतेंगे कौन? छोरे, देखी जाएगी। छोरे कोनी भुगते, भुगतना आप ही नै पड़ेगा। आप ही क्यों भुगतांगे? आप ही बोलांगे कोनी बीच में। किमे बात होगी ना, तो लोग आप ही नै कहेंगे आके ने, उन्हें कोई कोनी कहे। लोगां ने तो खूब कह ली और आप ही ने सुन ली, आदत पड़ गई इब। चिंता ना करे तू। और मैं तो नु कहूँ हूँ, घर आना ही छोड़ दिया, उड़े बाड़े में रोटी मंगा ले अपनी। सुन के? हटा। अरे के हो गया? लंका लुट गई के? नू क्या करे है? नू सोच मैं अपने घर नहीं गई। तो भागवान के हो गया? नू बता। माँ आगे मैं नहीं कहूँ के? के सोचेगी माँ? दे दे फिर इन हाथां तै मेरी घेटी में गूठा दे दे। तेरे कलेजे ने शांति मिल जाएगी। ओ तेरी का, इतना गुस्सा ठीक कोनी होंदा। रुक एक मिनट, डांट इसने। मैं तो न्यू कहूँ देख, घर के आगे मेरी इज्जत रख दिया कर। बाकी ले तेरा सिर दुखदा हो, सिर दाबूं? रहने दे। कर दुखदी हो? करे मेरे तो। अरे देख, 24 घंटे तेरे आगे पीछे डोले जाऊं और नू सोचे जाऊं मेरे लोग ने खाना खाया कि नहीं खाया। तो और बदले में मन्ने के मिले, मन्ने नू तो बता दे। ओ बस पागल, मन्ने रुआओगी के वे? नू करया करेगी किसे गेला? देख, आदमी हूँ, सारी सोचनी पड़े है। को माँ कानी बोलना पड़ेगा। अर तन्ने बेरा ही है, सो तो मैं तेरे कानी है। तू चला उस तरह चालू हूँ, कदे तेरे तै बाहर गया हूँ मैं? कोनी गया। फिर? फिर आज क्यों चिल्लाया मेरे ऊपर? तेरी का है। मैंने कह दी, आदमी ने कई बार फर्ज निभाने पड़े हैं। मेरे तै बढ़ के फर्ज हो गया क्या आपकी खातर? तू सब तै बढ़ के है, लेकिन कदे कदे आदमी ने हालात तै समझौता करना पड़े सै। तो कसम खा, मेरी गेला कदे लड़ाई नहीं करेगा। अरे, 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 देखिए, तेरे के लिए तो मन्ने कदे लड़ाई करी है कोनी। तन्ने लाग गया लड़ाई करूँ हूँ, तू तो मेरे दिल में है, तेरे तै मैं किमे कह ही नहीं सकता। ये मैं कहने लग रहा। सच में? और झूठ भी सै, किमे शक सै तन्ने? लेकिन एक बात का ध्यान रख, बाहर के आगे मेरी बेइज्जती ना करे। मन्ने ना और क्यां का डर कोनी लागदा, एक बेइज्जती का, इतना लाग गया, देख ले। ठीक सै तो, मेरे पैर में दर्द हो रहा, पैर दबा। सच्ची में हो जाएगी? हाँ। फिर दबा दूंगा, सीधे कर। तलवे में दुख है। तलवे में? मिला गया नहीं है? फास्ट चाल गई थी। वैसे नू भी कहा करें, लुगाई के पायां में आदमी का सुरग हो है। बुराई कोनी इसमें। हाथां में जोर कोनी के? हाथां में जोर सै, लेकिन नू सोचूं कदे घणी भी ज्यादा दर्द हुआ है। ठीक सही वे। चाय बना ले ना श्याणा, मेरे सर में दर्द हो रहा है। कंडे माँ नै रुक्का मार दूं कि मेरे हाथ की पीऊगी। माँ नै रुक्का मार दूं? ना, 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 आज तो तू मन्नै घणी प्यारी लागे है। आज मैं ही बना के ल्याऊंगा, लेकिन चाय नहीं, कॉफी। बता। कॉफी। दूध देखूंगा, दवा का होगा तो कॉफी बनाऊंगा, कम होगा तो चाय बना ल्याऊं दो। किमे भी बना ल्याओ, ले आओ, भूख लग रही है। गेली खाओगी किमे फिर? बिस्किट धरे होंगे अलमारी में, वो ले आइयो। ठीक सै, नमकीन ल्याऊं के मीठे? ले आओ। मारेगी के? जल्दी जाओ। ले आओ बस। हाँ बेबे। हाँ। बहू तो बहुत देखी, पर इन तै तले तले। ठीक कह बेबे, अपन लिया तो सही कहे तू, सारी ये सही बहू आ री सै। और बोलण ए ना देवे। बता, ये छोरे ही गुलाम बना लिए अपने। तो छोरयां की कमी सै, गुलाम के आपे बन गए, हैं? और सब किमे आगे तै आगे चाहिए इन्हें। चाहिएगा बेबे, फिर इनके माँ बाप ने बुला लिया के? हाँ, माँ बाप कौन से भले सै, इन्ने की मेर में बोलेंगे वे भी। तो ये इलाज के सै भाण, नू बता दे मन्ने तू। इलाज तो के बताऊं, ये छोरे ही कर सके इलाज तो। छोरे तो मुश्किल ही लागे मन्ने, छोरे इसे दब गए हैं, चूं भी नहीं करदे कोई सा भी। तीसरा दिन ये बाजार में जाए बैठी रहे हैं, हैं? घर का काम का हाथ नहीं लगावे ये, मैं कितना करूंगी? 4-5 दिन पहले वा छोटली गई थी बाजार में, आज फिर गल में घल रही थी वा। हाँ, और आवेंगी ना, जब खान की चीज न्यारी लेके आवेंगी, और दिखावे भी कोनी, इतनी चंडाल सै। ना, यो काम आपिन करना ही था, तो गलत नहीं करे आपिन बालकां ने ब्याह के ने। आए, ब्याह तो करना ही था, हमने नू थोड़ी बेरा था म्हारे बहू आवेंगी तो इसी आवेंगी। बहू कोनी, थानेदारनी सही है तो बेबे। सही थानेदारनी। मन्ने तो बहुत छो आवे है जब वा चप्पर चप्पर बोले मेरे स्यामी, जी तो नू करे इसका मारूं मुंह पे, पर मेरी चाले कोनी। तो उन्हें कहवे ना, मेरे जेठ ने, किमे समझावे बुझावे इन्ने। वे के समझावेंगे, वे आप बोलने कोनी किम्मे भी, नू कहेंगे घर उजड़ जाएगा बालकां का, क्यां ने बोले, जिसा मिले है उसा खा ले, जिसा काम बने है कर दिया कर। बड्डे तो वो सैं, घर का फैसला तो वो ले सके हैं बेबे, अपने बस की बात कोनी। ले लिया फैसला, इब हम के लागां इन बालकां के किम्मे भी नहीं, जो लुगाई कहेंगी वो काम होगा इब तो। तन्ने तो घर का नाश होगा बेबे, घर कोनी बसे। तो हम कद लग बचावांगे? आगले तो ना सोचे किम्मे भी। अपना दोनों थी, कोई दुरानी जिठानी में चूं भी कोनी हुई थी कदे भी। अरे, म्हारी जिसी तो ये करे कोन सके, म्हारा टाइम भी अलग था। ठीक है। नू बता दे, तेरे देवर का आगे कदे मैं बोली हूँ, जेठ का आगे तम बोले हो कोई सा, हैं? छोड़ ने, वो टाइम जा लिया, ये तो यो वही बात सै। और सासू अड़ंगा का रह गया। सासू का आगे भी थर थर कांप्या करदी, न्यू हिम्मत कोन थी, अक मुंह गाड़ के खड़े जाइए, सिर पे लुगड़ी कोन करे। हाँ, इतना लंबा घूंघट करके ने जब बैठा करते हम लोग, शामी हो चाहे। 4 बजे तो न गोबर गेरया करदे घेर में तो, चाहे जाडा हुंदा, चाहे गर्मी हुंदी। इब रोए जाओ उस बखत ने, वो थोड़ी आणा है लौट के ने। ठीक सै बेबे, के करां? इब नू बता दे मन्ने के बनाणा है, बनाणा आप ही ने पड़ेगा। आए तमन्ना, कित सै, बाहर लिकड़। के है? क्यों कर इधर ठा रखे तने? बहरी हो रही है। वो वॉशिंग मशीन में कपड़े गेर रखे हैं, मैं दरका री थी, तने अपने क्यूकर गेर दिए? धोण ती गेर दिए, और क्यूकर गेरूं थी मैं? तेरे बाप का तो ले आई थी मशीन है। फिर तू लेके आई थी? एक गाल पे रैपटा मारूं ना, फालतू बोली तो। फालतू खुद भी बोले, अपने कानी झांक ले। तू दोबारा करके दिखाइए, तू है तो। शर्म कोनी आती थाने जमा भी? गली तक रुक्के जा थारे। तो बाबू, गलती इसकी है, जब मन्ने भी लत्ते गेर दिए तो इसका क्या मतलब है लड़ाई करने का? बाबू। के जी लिकड़ा थारा? एक जणी धो देंदी, मशीन ने धो उसने। बाबा, वॉशिंग मशीन मैं ल्या रही हूँ, अपने खसम तै मंगा लेगी, वो तो हांडे है कंगाल होया ओड़े। आए, मेरी किमे शर्म कोनी के? मशीन एक के होया करे घर में, और सारे कपड़े धुल जा। क्यों धुल जा? इस चंडाली की तो मैं कती ना दौड़ दूं। मैं खराब कर दूंगी क्या उसने? तू हाथ लगा के तू हर चीज यूज नहीं करती। कोन्या करूं। देख ले बाबू। मैं तो दोनुआं ने देखण लाग रहा हूँ, हमेशा सींग फंसाई रखो हो। छोटे बड़े थारे शर्म कोन रही। बाबू, बात इसी है, मेरे सामान का हाथ नहीं लाओगी, अर ना तो बाहर फकाऊंगी। तेरी रोटी बनाण लाग रही मैं? तन्ने रोटी पो दी तो धरती मूधी मार दी, मैं भी तो डांगरां करूँ हूँ। तू तो नू चाहवे है मेरा काम भी या कर दे और मेरी चीज को किमे हाथ भी ना लगाण दूं मैं। ए टाल मारिए, मेरे पे शान करे के तू? तो तू शान ना करती मेरे पे, तन्ने पाल ना राखी मैं। हाय, थारे छोटे बड़े जम्मा ए भी शर्म कोनी। मैं कितनी देर का खड़्या हूँ और थम लड़न लाग रही हो। काम करण तै कोई माड़ा कोनी होया करे, मिल बांट के कर ल्यो, घर में घणा काम हो के। बाबू, डांगरां का मैं करूं, घर का मैं करूं, या तो बेड पे बैठ कर ना सीधा रुक्के मार दे के मैंने यो खाणा है, यो खाणा है। रहण दे, मैं खाती कोन तेरी ए, डट जा तू, ए, ए, चामचड़ी सी, फालतू बोली ना तो बाहर पाओगी गेट पे। बाबू, इन रोले की वजह तै मैंने कल भी हाथ लत्ते धोए थे। आ तो धो लिया करे, तेरी औकात कोनी, आई समझ में? मेरे स्टेटस से मैच करने की औकात नहीं है तेरी। क्या बोल रहा है औकात है मेरी। सही बोलूं बाबू मैं। शर्म कोनी आती थमने? इना शर्म बड्डे तू बोल्या करे, बेशरम है। शर्म आवे तो नहीं आती। ये संस्कार दे रखे तेरे माँ बाप ने। तेरे माँ बाप ने भी दे रखे हैं। हाँ। ए, तू जा भीतर, भीतर जा। बाबू, इसने भीतर भेज दो ना, मन्ने क्यों भीतर भेजो? तू जा एक बार। ना, ना, आजा मेरे सर पर चढ़ के बैठ जा। भीतर क्यां ना जावे तू? तू तो नुगरी हो रही है, रहण दे ना, मैंने कह तो देगा। ए, जा ना बेशरम, बेखानदान घरां की। आए, तू तो बड्डी सै, तन्ने तो शर्म करनी चाहिए। वा तो काल की आवड़ी है। बाबू, मैं कितनी शर्म करूं? या तो सर में खुट्टे काटण हो रही है। माणस ने माणस नहीं मानती, या तो अंबर तै ऊपर कूदा है। ए बेटी, मन्ने दोनों देख ली, कितनी माणस ने माणस मानो हो। किमे थोड़ी बहुत लिहाज बच रही हो ना, तो मेरे कानी देख ल्यो। ए, ठीक सै बाबू, तू भी इसे की मात लेवे है। इसी बहुआं तै तो राम बचाओ भाई। आए, आज तेरे सुसरे के स्यामी क्यूकर बोल रही थी तू? उन्हें बेरा कितनी सुणाई म्हारे तै। माँ, बाबू में अक्ल नाम की चीज कोन्या। अर वो तो सदा नू सोचे जा है कि अपनी चौधर थारे ऊपर जमावे। पर आज का टाइम लुगाइयां का राज करण का है, तम बेरा ने क्यूकर सहन करण लाग रही हो? माँ, मन्ने तो हैरानी की बात सै, इतने दिन क्यूकर कैद में काट लिए तुमने? कैद में? म्हारे माँ बापां ने इसी शिक्षा ना दी थी। हाँ माँ, कैद में। आप ही देख ल्यो, आपका बेटा मेरे आगे चूं भी करता हो तो, और जेठ जी इसके आगे चूं करते हो तो। तो बेटा, म्हारे माँ बापां ने इसी शिक्षा ना दी थी, जो कि बड़्यां के स्यामी बोलां। ना, तो थम इसा करो के हो, जो थारे आगे जुबान ही ना लिकड़े उनकी। माँ, माँ। मुट्ठी में रखणा पड़े है। अर वा पट्टी हम भी पढ़ा दां तन्ने, पर तम पढ़ना तो कोन्या चाहती। तम तो नू चाहो हो, जिस तरह वो पुराने जमाने की बुढ़िया जिए जाया करती, घूंघट में रहना, बोलना नहीं, पिट जाया करती, कुछ बोल्या ना करती। पर माँ, वो टाइम गया, बोलो, आवाज उठाओ, है ना माँ? ये तो वा जादू की पुड़िया हमने भी दे दो बेबे, हम भी दुखी हो लिए इनते। जो कहे हैं ये, वो ही करना पड़े है। वो कहा करे ना, जिस तरह चाबी भर दें खिलौना में, जितनी चाबी भरेंगे उतना खिलौना चलेगा, वो काम हो रहा है हमारे घर तो। माँ, तू चिंता ना करे, घर की चाबी भी अर घर की चौधर भी तेरे हाथां में होगी। फिर तू राज चलाइए, चाहे कितने रुपये खर्चिए, कित्ते जाइए, कोई रोका टोका नहीं। तो मौज उड़ाइए। बता तो दे हमने भी। कान कर माँ। समझ गई माँ? ओ बेबे, फिर तो अपनी मौज हो जाएगी। हैं? माँ, या मौज तो बहुत पहला हो जांदी, फिर म्हारी बात ए ना मानी थमने। ए बेटी, के बात मानां हम? हम तो सदा ए म्हारी सासुआं के आगे बोलण की हिम्मत थी ना, मुंह उघाड़न की हिम्मत कोन थी। ये भी तो छो माँ थे, हमने तो बेरा है। ये तो है ना, थोड़ी बात होते और डंडा लेके म्हारे पीछे पड़ जाया करते। माँ, छोटी सी जिंदगी सै, इसने ऐश करके जियो, ना किसे आगे झुको और छोड़ दो सब क्यां ने, काचे काटो। सही कहे बेबे, थोड़ा यो बुढ़ापा रह रहा है, हाँ। इसने अपना अच्छी तरियां काट लेवां। चौधर जमा के। ठीक सै। ठीक सै माँ। इस बहू ने कही ना, आपां नुए करांगे। हाँ। ए मेरी खातर माँ एक कप चाय बना ले तू। अच्छा है। ठीक सै। अदरक वाली बढ़िया सी लेके आऊं बना के। माँ, दो कप मैं भी लूं। अच्छा, ठीक सै तो। बेबे, मेरी भी। ठीक सै बेबे। ए माँ, तू मदद कर दे ना इसकी। ठीक सै, तो हम दोनों चल जावां। अरे कोई बताओगा क्यां की मीटिंग हो रही है यार? मैं बताऊंगी। श्याणा, थारी बहुत चाल ली, इब म्हारी चालेगी, इन बहुआं की अर म्हारी। बस। भाभी किसी बात करण लाग रही है? सही बात करूं मैं, के बात? चाचा। थारे जी सै के म्हारा जी कोनी? ठीक कह है मेरी बेबे। इब समाज में बराबर का दर्जा है, लुगाई ने भी आदमी ने। थमने बहुत चला ली, इब इनने देख ले ने, चलावां हां, हम साथ देवां, थम साथ दो इनका। थारा साथ देख रखा बेटा मन्नै, गाम तमाशे देखा है रोज। तो बापू, ये भी पराए घर में आई हैं, नू तो देख ले, इनकी इज्जत नहीं करो तो के फायदा है? जमाना बदल गया, थम भी बदल जाओ इब। के बदल गया? जमाना। अरे रोटी पाणी, लत्ते कपड़े टेम पे मिले हैं थमने? बाबू। बाहर भीतर के काम संभाल लोगी? तो थमने भी तो सब किमे टाइम पे मिले है, बताओ के ना मिलता? ताऊ, जद कहन लाग रहे तो थारे के दिक्कत सै, दे दो। क्यों रोला मचाण लाग रे बाबू? चाबी ठा ठू के दे के दूर करो। वो जो जमाने के लिए नहीं चलना, वो मूर्ख हो है। और हम मान जाओ, जमाना आ रहा है। और काम करने थोड़ी नाटां हम, घर का काम तो करांगे। और के? और बाबू, एक थारे बेटे ने देख ले। हाँ, देवी सर्वोपरि हो है, हमने तो बेरा है। भाई, ये नु सोचे हैं, ये मुट्ठी में है ना, नु भी हो जावां। मुट्ठी की कौन सी बात है? ओहो, तौबा तौबा बाबू, हम तो चाहते ही नहीं। हम तो नु चाहवां कि सारे मिलजुल कर रहां, हाँ माँ जी। और के बेटा? अरे बाबू, थारे दिक्कत के है, नु बता दो ना। अरे मिलजुल के ही कोन रहंदे के? अरे फिर रहना चाहो तो रह लियो। ओहो, फिर नू देखो ने, हम खुश रहवांगे तो सब किमें बढ़िया होगा। और आप बताओ। कितनी जिम्मेदारी है, आधी जिम्मेदारी हम ले लेंगे। हाँ, एक काम करियो, पंचायत में भी थमे जाइयो। ले, या नौबत आई तो हम पंचायत में भी चले जाएंगे। ठीक है भाई, फिर हम जिंदे मर गए। चाचा, लुगाई सरपंच बना आजकल, थमने बेरा तो कोनी, अनपढ़ रह गए ना पुराने जमाने के। फिर समझा दे न बेटा। तो मैं तो कहने लग रहा हूँ चाची, मानते तो कोनी। भाई, सारा परिवार एक बंदा हो लिया, दे दे चाबी इनती तू। तो थम चाचा, एक बंदा कोनी, हम हक्का नहीं, हाँ। के होया करे, के नहीं होया करे, हमने बेरा सै। हाँ, चाबी बाबू। थम बोझ मर गए हो गए इब। और फिर अपनी जो फिर निफराम हो। और? क्या के टेंशन नहीं कोनी, या तो टेंशन है खामखा ले रहे थम। और जी लिए घुट घुट के ने, कोई दिन हमने भी राजी राजी जी लेने दो। और के? हाँ, थम चलाइयो मोटरसाइकिल ही में। ये पीसे लेने हो तो लाओ जी, दियो इतने के करन लाग रही है? लाओ दे दो चाबी। माँ रही, चाची रही। और परिवार तो बड़ी थोड़ी ना चाबी होया करे हैं। थारे पै वा बचत कोनी होगी, लुगाई घर की संभाल करया करे, बाहर भीतर की तो आदमी संभाला करे। लुगाई ये बचत कर सके है। तो हम धन लेके थारे ती देवां हां, कित ले जावां हां? तो हम के धन ने बाहर फेंकांगे? हाथ देख के खर्चा करांगे तो, बल्कि जब म्हारा हाथ में आ जाएगा सब किमे। बाबू, दे दिवा दे। इब घर का लेन देन थम करोगे, हैं? हाँ। भाई, क्यों ज्यादा तरवाओ है? दे दे। रोटी पोवेगा पापा, गोबर गेरे, गोबर पाथे, लत्ते धोवेगा पापा। ए बहू, गुंजन। हाँ माँ। ले बेबे, चाबी दे दे या। कौन सी चाबी माँ? चाबी आ गई मेरे हाथ में। जो तेरे ससुरा ने दी या चाबी, मेरे ते दे ना तू। आप भी के लोगे? मैं लूंगी चाबी तो। इसकी हकदार तो मैं हूँ, तू क्या ते लेओगी? तन्ने लेनी होती तो इब तक पहले ना ले लेवे तू चाबी। तो ए माँ, सर में दर्द ना करो, चाबी आ गई मेरे धोरे, अर बात खत्म। तू मन्ने दे चाबी, बात खत्म क्यों करे? ए, ई मारूं तन्ने देगा मुद्दी, आई समझ में? काट दे सारी दादागिरी। सुन्नी छोड़ राखी हूँ के मैं, हाथ तो लगा के देख। ए, थम चुप हो जाओ, या खाली चाबी कोनी, इसके साथ ना बहुत सारी जिम्मेदारी है, वो भी ठानी पड़ेगी, जो थारे बस की कोनी। माँ, मेरे बस की सै, मैं आप ठा लूंगी। रहन दे, इतनी है तू, तू उठा लेगी जिम्मेदारी? दिमाग बहुत सै मेरे में। ए, अपने शरीर का बोझ उठा ले पहला। और माँ, नू ना भौंके कुत्ते की ढाला। आई समझ में? मेरी सुन ले पहला। चाबी मेरे हाथ में आई है और प्लान सारा मेरा था, तो चाबी कोनी मिले किसे ते भी। वो प्लान में मैं भी शामिल थी, तू एकली ना थी। और हाँ, तो चाबी दे दे, मेरा माथा पचीत मत करे। ए, ना देती, तू क्या कर लेगी? इस चाबी पे हक पहला मेरा है, मैं हूँ थारी सासू। ठीक है, बावले हो रहे हो के? चाबी आ ली मेरी मुट्ठी में। तू चाबी दे। ए, तो लिए तेरी, आई समझ में? तू मन्ने दे चाबी, तू भी दूर हो, पीछे ले। तू दूर। बताऊं के? ना देती। ए, पीछे ने। क्या रे? ए बेबे, चाबी कोन देण लाग रही? दीदी, गुंजन चला लेगी घर का काम। के इन्ने ना आता मैं भी चलाना। ए, ओहो, बड़ी तूने चला रख्या घर ने। आठवीं फैल सै माया, इसने के आवे है? ए, वो 10वीं फैल सूं, आई समझ में? क्या के 10वीं फैल है? गुंजन, क्या के आते रोला ना करे। बेटी, चाबी तेरे पे रहेगी। क्यों लेगी या चाबी? पढ़ी लिखी है जब, पूरी पाँच पढ़ रही हूँ। ए कॉलेज की छोरी, तीन आंगली करके पाँच बता सै। ए, आ दो तीन दिन इसने देख ही देख लिया सा, पाछे तेरा नंबर आ जाएगा। ठीक सै ताई। है ना? ठीक सै तो। हाँ, और रोला नहीं करया कर घर में, सांझ का सीळा हो रहा है। ठीक सै तो दो ही दिन देऊंगी बस फिर मैं। हाँ, देख तो ले बरत के एक बार बहू ने किस तरह घर चलाओ है, किस तरह नहीं। माँ, इस तरह तो इन्हें सिर पे चढ़ान लाग रही है। छोटी सै, छोटी बन के रह ले, ठीक सै? जिस तरह मैंने फैसला कर दिया ना, वो ही ठीक सै। या सिर पे तो नाचेगी एक दिन माँ। देख लेंगे। या पहले बतेरे रोले करे इस घर में। खोस लेंगे फिर उस दिन की चाबी, के दिक्कत होगी? जा, तेरा लोग बाहर देखे हैं, जा। ताई। घर घर में पंचाती होगे, किस किस ने समझावेगा। के बात होगी भाभी, इतनी टेंशन में हो रही? कुछ ना देवर, वा ताली नी ली थी अलमारी की, उसमें तो 10,000 रुपये कम सै। रुपये कम हैं? कित गए? मन्ने तो बेरा ना कित गए, अर ना मेरे ध्यान में, बड़े भी कोनी कोई कमरे में। तो किसे तै तो दिए होंगे, याद कर ले। मन्ने बेरा है ना, रुपया खजाना है इसके धोरै, भूल जा है इसमें कितने थे, कितने काढूं, कितने नहीं काढूं। मतलब? हाँ श्याणा, या बात तो सही कह। वो प्रतीक आया था, उसने कितने रुपये दिए थे? 10,000 रुपये, 100-100 की गड्डी थी। 100-100 की? हाँ। उस गड्डी में 200-200 के नोट थे। बेरा तो कोन्या तन्ने, बस एक घमंड हो रहा है, मोरदी में होगी, मोरदी में होगी, तो आसमान में चढ़ गई। धरती पे आ जा, वास्तविकता या ए सै। हाँ, तो बहू ना हूँ के तेरी, आसमान में तो चढ़ूंगी। तू नहीं चाहता मैं घर पर राज करूं? तो भाभी, 2 दिन ताली ने कोनी होए, तन्ने रपिये इब्बे कम कर दिए, कुकर काम चलेगा? तन्ने यो घाटा गेर दिया, इसने कौन भरेगा? तो देवर, आदमी तै छोटी मोटी गलती हो भी जाया करे। छोटी मोटी ही आ? अरे लक्ष्मी घर तै खो दी, और क्या करे? बाबू के कहेगा, माँ के कहेगी बे? सुनावांगे आप ही ने, दुआ दो चाबी। और रख ले चाबी। एक काम करिए, माँ नै दे दी चाबी, वो बढ़िया रहेगा ना। तेरे बस की ना है, ठीक कहे डिम्पल है। हामी कोन भरदी बे, बुत की ढाल खड़ी सै। देगी कोन देवै? कित तै दूं रपिये जब है ना तो। और रपिये कोन मांगदा, चाबी कहूँ सूं मैं तो। चाबी मैं लेके आऊँ। हाँ, दिख्या, आगी लाइन पे। जल्दी आ, कोनी उठे तेरे पे। देख ले, खाओगी जाणू तो, आदमी सूं, बुगला कोनी। एक कै तो अक्कल लागी, दूसरी कै और लगा द्यां। लगेगी यार, बुद्धि चल्या करे काम है, नू कोन चल्या करे। तो चाबी। तू क्या करेगा? तमन्ना ने बुला ले, उसने दे दे चाबी। हाँ, उसने दे दे, वा भी ठीक सै पढ़ी लिखी है, दे दे, उसने दे दे। तमन्ना। ये लो चाबी ले लो या। चाबी ले लो। हाँ, घर चलाइयो इब इस तै। के लेना है, के देना है, थारी जिम्मेवारी है इब। इब तो राजी होगी होगी? राजी सूं मैं तो। ठीक सै तो। तो नाराज नहीं है ना? कोन्या। हाँ, घाटा गेर दिया ना, नहीं तो कहा नाराज हूँ मैं तो। अरे रुक जा राजेश, सारी बात थोड़ी बताया करे। घाटा गेर दिया? के बात? तो इब घर चला, चाबी मिल गई ना, जाओ। ठीक सै, कर ले भाभी तैं भी काम। अरे सुणा है के? वो बहू ने बोल एक बार। तमन्ना, आइए बेटा। आए, दूध आया था, कै रुपये देगा है? 5372। अरे दूध कितना का था? या तो जाहिर सी बात है बाबू, इतना का ए था, जमा उंगलियां पे गिण्या था मन्ने तो। ले, देख ले, ए बावली, अपने हफ्ते में 8000 का दूध जावै सै। 8300 रुपया का। हाँ। ये चलाऊंगी घरे। एक ने टोटा गेरे 10,000 का, इसने भी गेर दिया। अर तन्ने इसकी मेर ले थी। तो इनके मन की चाह थी, अक हम चाबी लेवां, चाबी लेवां। हाँ तो होगी इनके मन की चाह, टोटा गेर दिया इबे, कौन भरेगा इसने? बता इबे, बोलदी क्यां तै कोनी? दूधिया झूठ बोलता होगा। अच्छा, इतने साल तै दूध लेके जाण ला रहा, झूठ क्यों बोलेगा? ये हिसाब तो हम करां दूध का, मन्ने बेरा है कितना जा दूध। हफ्ता का हिसाब सै यो, महीना का करवाण ला दे, तू सत्यानाश ठा दे घर का। काल चाबी दी थी, एक घोटाला कर दिया घर में। पकड़ा दे चाबी तेरी ताई ने, बड्डी वाए है घर की। जा चाबी ल्या। क्या हो गया माँ? बूझ ले भाई, क्या कर दिया इसने? ये बात फिर नुकसान कर दिया के? वो दूधिया 5300 कितने दे गया वो? अरे वा तो कोई बात कोनी, तू ही एक काम कर, माँ नै चाबी दे दे, या संभाल लेगी। माँ नै चाबी दे दूं? हाँ। फिर क्या हो गया, एक बार नुकसान हो जाया करे, बार बार में थोड़ी होगा। मेरी बात मानेगी कि ना? तो चाबी लेके आ। आगे बहू वासे। ये संभाल ली माता है, ठीक सही रहेगा, तन्ने तो सारी ज्ञान गिनती है। ठीक सै बेटा। मेरा घर कोनी हो, पंचायत घर हो गया। तीसरे दिन मीटिंग हो आड़े, ईब के रह गया? श्याणा, गलती होगी म्हारे तै। या चाबी थम ए राखो, हम या जिम्मेदारी नहीं ठा सकते। मैं लोवै लागूं कोनी इसके। आच्छा पैंडा छूट रहा मेरा तो, आराम तै नींद आवै है, नहीं तो भड़क रहा करदी, उसका लेना, उसका देना। भाभी, संभालो। ले भी। थम ए संभालो। जेठ जी, ले लो। इन्हें दे दे। ना। बड़ली बहू संभाल लेगी। ना। ना बाबू। तमन्ना दे दे। हाँ, या समझदार है, या रख लेगी चाबी। ना, ना, मैं कोनी लेती। तो श्याणा, देख लो, ये तो पढ़ी लिखी। चाबी कोन रही, मणका बाट हो गया तो कौन समझे, कौन समझता? ये तो चौड़ी होके नू बोलण थी कि जिम्मेदारी हम संभालांगे, घर नै चलावांगे, आदमी के काम करे हैं। तो होगी गलती बे, कर दो माफ जेठ जी। ना जी, देखो, जो लेणा देणा होवै है, आदमी ए संभाल सकै है। म्हारे बस की बात कोनी, हम तो घर का चूल्हा चौका ही देख सकां हां। ना, ना, तम एक काम और कर सको हो, यो खामखाई का बतंगड़, लड़ाई, गाम में बेइज्जती, ये काम करा सको तम तो। वो तो बस दिमाग खराब हो गया था, ये बहू आ गई थी जब, हमने सोचा था इनकी चौधर चाले, हम अपनी चलावांगे, इन तै पहले आ रही थी ज्यातै। फिर चला ल्यो, हम के नाटें हां। शिक्षा भी तो इन्ने दी थी म्हारे ती। ना श्याणा, नू तो है ना, यो ढूंढ बिक जाएगा, इतना नुकसान हो लिया। किम्मे कोनी बिकै, हम मूर्ख सां च्यारूं, और थम च्यारूं बड़ी समझदार हो, बढ़िया ढाल घर चलाओगी, छोटे मोटे नुकसान होंदे रहा करें। ना जी, किसे ने सही ए कही है, लुगाई का दिमाग है ना, घुटना में होया करे। पर म्हारा घुटना में है बाबू। घुटना में है जी। भाई, ले ले। ले ले बाबू। फिर लड़ेंगी दो दिन पाछे। यो बोझ कोनी ठाया जाता। कोनी लड़ां। भाभी, सोच लिए बे। इनकै अक्कल लागी, कोनी लड़ां ये, ले लो चाबी। चाबी तो ले लूंगा मैं, फिर मेरे हिसाब तै चालना पड़ेगा। ठीक सै बाबू। घर में रोले नहीं करोगे एक दूसरे के लिए। कोनी करां। मिल बांट के काम करोगी। करांगे। सारा कहना मानोगे। मानांगे। और एक बात और सुन ले। के? थम नू सोचदे हो हम गेली थे, हम थारे गेली कोन थे। तो बाबू का म्हारा प्लान था, अक नू दे के देखांगे, जिब इन्हें अक्कल आवैगी अक संभाल सकें, कोन संभाल सकते। अपनी किसी चीज की जिम्मेदारी लेणी आसान हो है, संभालनी मुश्किल हो है। अरे एक बात तू सुन ले, घर के कामां में हाथ बटाओगी। ठीक सै। ठीक सै श्याणा, मैं तो तेरी काली गऊ हूँ। इस घर नै घर रहण दो, क्यों इसका जंगल बनाण लाग रहे हो? ना, ये पीछे ना, कीड़े का भी फुड़का कोनी हो इस घर। थारी तो गलती है, थमने कोनी बसाणा आंदा घर, इनका के कसूर है, ये तो काल आई है। भाई, इनकै अक्कल लाग गई, कर दे माफ इन्हें। हाँ बाबू, इब तो माफ कर दे, पैरां में पड़ जावां। माफी कर रखी हो, सुथरी रहो, लोगां नै अच्छी लागो। तो जाओ, कर लो काम ही बाप का। राम राम जी सारां नै। राम राम जी सारां नै। म्हारी स्टोरी पूरी हुई। इस स्टोरी के माध्यम तै हम के दिखाने की कोशिश करां थे भाई, चौधर पर रोला माचे है। घर में कितने भी सदस्य हो हैं, वो मूर्खतावश नू सोचे हैं, ना भाई मैं चलाऊंगी, मैं बड़ी हूँ घर में। बड़ा नहीं हुंदा, बड़ा वो है जो सुलझेड़ा हो है, समझदार हो है, जिम्मेदारी नै संभाल ले। हाँ, जिस तरह म्हारा बाप बड़ा है, लेकिन बड़ा उसमें नहीं, दिमाग में भी बड़ा है। बट म्हारी माँ कम सै, बड़ी तो म्हारी माँ भी है, लेकिन दिमाग जो है ना, वो ए काम करे सारा भाई। तो मैं तो यह कहूँ भाई, उसे ती जिम्मेदारी होनी चाहिए जो घर नै सही तरह से संभाल ले, बांध के रखे। लेणा देणा के हो है, किस तरह नू कह्या करे, काम तै ज्यादा जो ऊपरला हो ना लियाई देई, वा ज्यादा मायने रखे है, उसमें दिमाग ज्यादा लागे सै। तो बाकी थमने स्टोरी देख ली होगी भाई, जो हम समझाणा चाहवां थे, बढ़िया समझ गए होगे, क्योंकि नू कह्या करे जो बताण तै देख ले है ना, वो ज्यादा समझ में आवै है। बस भाई। बिल्कुल भाई, वीडियो किसी लागी कमेंट करके जरूर बता दियो भाई। जय हरियाणा। जय भारत।